हई बघवा के बाघ जिला बक्सर कि नमवे काफी लगावे खातिर जिला अरे की बक्सर के बाघ हई रे। बहुत बहुत धन्यवाद, बहुत सारा प्यार। इतना प्यार मिल गई या जीवन प्यार मिलत रहो। देखी हमनी के तेजे के हई सो भगवान की कृपा से शुरुए से सब कुछ बा। बाबा दादा लोग इतना कह के गई बा लोग, लेकिन कलाकारी लाइन महिला के बाद जितने मिलेला उतने कम लागेला। प्यार मिलेला तो हमरा ले तो अच्छा लागेला, लेकिन बढ़िया से सम्मान जनक जो नहीं मिलता कि नमवे काफी लगावे खातिर जिला बक्सर के बाघ हई रे। ऐसे ही आप लोग के प्यार मिलत रहो। गुड्डू आजाद जी आइए, गुड्डू आजाद जी एक बार इनके लिए भी जोरदार ताली आप लोग बजा दीजिए। और एक बार चारों तरफ से ठीक है एगो सबके मन बाकी बघवा वाला पे एगो डांस हो जाए। ले ले अब हम नीचे हो कि अब मैं झुकूं, झुकेगा नहीं साला, लेकिन झुक जाऊंगा। गांव हाँ तो झुक जाएगा मैं। ले लो चलिए, बहुत बहुत धन्यवाद। हो गई एकरा के झुकल तो ना कला, एकरा कहल जा कि चुकी मुकी बैठ जाए। हाँ ले लो।